जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गांव के रंग में आप मन के स्वागत हेवय। तो आज हे संगवारी हो गुरुवार अउ अभी चलत हेवय आषाढ़ के महीना अउ जुड़वास से मनावत हे संगवारी हो सब अपन अपन गांव में अपन अपन हिसाब से। तो आज भरत नगर में भी जुड़वास के कार्यक्रम रखे हे काली माता मंदिर में। तो चलो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग में कंटिन्यू बने रहू। मैं आ गेंव फाइनली मंदिर। तो संगवारी हो, मैं आके बैठ गे हंव मंदिर प्रांगण में, जहाँ होवत हेवय काली माता के पूजा, जहाँ भोग लगा के अभी कार्यक्रम करत हे महाराज जी द्वारा, जो अभी पूजा पाठ चलत संगवारी हो। तो चलो, कइसे पूजा करत हे तेन देखाथन आप मन ला। चलो फिर संगवारी हो, यहाँ के कार्यक्रम संपन्न हो गे। अब काली माता के दर्शन कर लो, बोलो काली माता की जय। और गांव घर में सब सुख समृद्धि बनाए रहे, एकर सेती जुड़वास के कार्यक्रम रखे गे। और अब यहाँ हो गे संगवारी हो, तो अब जावत हे दुर्गा माता के मंदिर के भी भोग वोग लगावत हे और पूजा अर्चना करत हे यहाँ पास। और यहाँ पास पूजा हो गया, दुर्गा माता के भी दर्शन कर लो संगवारी हो। दुर्गा ए सियान ह संगवारी हो, पूरा मंदिर प्रांगण और सब आदमी मन ऊपर हल्दी पानी छिंचत हेवय और सब ला शांत करत हेवय। माता रानी शांत होगे और जुड़वास तिहार एक साथ मनावत संगवारी हो। और यहाँ पूजा होए के बाद अब करत हे संगवारी हो शिव भगवान मंदिर प्रांगण में ओकर पूजा। शिव भगवान के पूजा होए के बाद संगवारी हो, अब आगे शनिदेव के मंदिर मूर्ति में संगवारी हो, यहाँ पर शांत करत हेवय तेल और दही, दूध और मंदरस से और हल्दी पानी सब ला लगावत, पारी पारी हल्दी कुमकुम सब चढ़ात हे संगवारी हो शनिदेव में और पूजा अर्चना करत हे महाराज जी ह। और अब चिता संगवारी हो, इत्र नहीं संगवारी हो, ओकर जगह में परफ्यूम छिंचत महाराज ह। तो चलो, कुछ तो कुछ सुगंध होइस महाराज शनिदेव ला। और फूल वूल चढ़ाए के बाद नारियल भेंट करत संगवारी हो। नारियल चढ़ाए के बाद अर्पण करत हेवय। ओकर बाद संगवारी हो धूप बत्ती करिस हे। अब चलो फिर आगे बजरंग बली के मंदिर हे संगवारी हो। फिर बजरंग बली में पूजा पाठ करही महाराज जी ह। संगवारी हो, मंदिर प्रांगण के सब देवी देवता मन के पूजा होए के बाद अब करही ओमन के काम। तो चलो फिर आगे ब्लॉग में कंटिन्यू बने रहू। संगवारी हो, फाइनली अब हमन के कार्यक्रम भी संपन्न होगे। अब करही आरती के तैयारी महाराज जी ह। तो चलो फिर अब आरती के शामिल होथन और ओकर शामिल होए संग पहली संगवारी हो, मैं भी बंधवाहूँ रक्षा सूत्र हाथ म अपन। यहाँ पर ये बंधवा संगवारी हो रक्षा सूत्र, ओकर बाद मैं अपन हाथ म बंधवाहूँ महाराज जी से। संगवारी हो, फाइनली अब मोर हाथ में बांधत हवे रक्षा सूत्र महाराज जी ह। तो चलो फिर रक्षा सूत्र बांधत त संगवारी हो, महाराज जी ला कुछ तो दान दे लगथे, ओकर सेती मैं महाराज जी ला पहले निकाल के रखे रहे संगवारी हो 10 रुपया। तो चलो फिर महाराज ला देथन और महाराज जी के प्रणाम करथन। नरियर दे। यही चढ़ाहूँ तक। तो संगवारी हो, नरियर दे से मना करिस हेवय, तब मैं ह दान पेटी में 20 रुपया चघा देंव नरियर के सेती। बोलो काली माता की जय। अब आरती होही संगवारी हो। ले नहीं, कर ले, कर ले। तो संगवारी हो, फाइनली आरती होगे। तो अब करत हे प्रसाद की तैयारी। यहाँ के जो व्यवस्थापक हरे, तेन मन ह करत हे संगवारी हो। तो चलो फिर अब प्रसाद झोंकथन संगवारी हो, हमू ह। तो ए रहिस संगवारी हो प्रसाद, जेला चना दाल और शक्कर मिला के बांटिस हेवय और बहुत अच्छा लगिस संगवारी हो। बहुत दिन बाद इसना प्रसाद झोंके हवं और एकर साथ दिस हेवय पेड़ा मिठाई के टुकड़ा, सबो झन ला बांटिस हे संगवारी। तो चलो फिर आज के हमर ये ब्लॉग कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ।